नी चढ़े। काबर रे? ढुल जाही कहिके। वाह, बने करे बेटा, नी चढ़े ते रे। दादा। ता? घर में आए। हाँ। दिमाग लगाए। कइसे रे? डोकरी दाई के लुगरा ल पहिने। हाँ। महिला मन से निपट। क्या? कस रे? हाँ। हैं? ते वो लुगरा पहिन के महिला मन के बीच में निपट के आ गे? हाँ, इसे कहते हैं दिमाग। वाह, अरे दिमाग। ऐसे दिमाग पाने के लिए ना, हाँ। तुम 5 रुपये बाबा जी टुल्लू खाए दो। वाह रे बाबा जी टुल्लू वाले। कोनो जान डारतिस बेटा महिला मन ह नी, हाँ। आज पीटतिस कुदा कुदा के तोला। बता देते हमर काका भेजे रहिस कहिके। ते हवस बेवकूफ महूँ ल बनात हस। ओमन काला चिन्ही गा। कइसे? मैं तो मुड़ी ला। हाँ। नेवानिन बहुत अच्छा घुम घुम ले ढांके रहे। घुम घुम ले ढांके रहे? अइसे वाले। हाँ, हाँ। काकरो घर बहू बेटी होही कि? हाँ, हाँ। एक झन पूछिस। का पूछिस? मंजन घसबे? अरे। अरे। पानी दियो? हाँ। चल जाबे? अइसे का? भारी मजा आथे, एकाध घाव ट्राई करबे। देखे कर बदमाशी ले। ट्राई करबे करत हे। अउ जब मैं तोला समझा गे रहेंव, मैं गाँव जात हूँ रे, ते घर में रबे कहिके, हाँ। त ते काबर घर में नहीं रहे, कहाँ घूमत रहे? मैं तो अमरकंटक चल दे रहेंव। अमरकंटक? हाँ। त उहाँ का करत रहे? तपस्या करत रहेंव। तपस्या करत रहे? दादा। का करत रहे? मैं तो रोज नंगा बाबा मन से नहागा। भाई देख, का तोला दूसरा बाबा नहीं मिले रे? उहाँ उसने बाबा से।